जम्मू दी पुकार इक ऐसी कताब जेह्ड़ी एडवोकेट चंद्रमोहन शर्मा होरें लिखी दी। ओह् सारी दी सारियां कवितां ते लेख जेह्ड़े न, ओह् स्वर्गीय प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी हुंदा जिन्ना बी मटीरियल लिखे दा हा, ओह्दा डोगरी अनुवाद। अटल ते डोगरी, इस सीरीज दे बिच इक होर नमीं कविता, सूरज परतियै चमकना। इसी लाइक करेओ, शेयर करेओ और अपने कमेंट भी जरूर करेओ कि कनेही लग्गी। नमीं गुलामी दे पंडाला थल्ले असें आजादी दा जश्न मनाया। नमीं गुलामी दे पंडालै थल्ले असें आजादी दा जश्न मनाया। सखना अंबर धरती पर सोका, सखना अंबर धरती पर सोका, मनै दे बेह्ड़े चिक्कड़ ते खोबा। सखना अंबर धरती पर सोका, मनै दे बेह्ड़े चिक्कड़ ते खोबा, चिक्कड़ ते खोबा सारे कमल कलमाए, चिक्कड़ ते खोबा सारे कमल कलमाए। इक इक करियै दीए हिसले, इक इक करियै दीए हिसले, दीए हिसले न्हेरे छाए। नमीं गुलामी दे पंडालै थल्ले असें आजादी दा जश्न मनाया। कैदी कवि राय गलांदा, कैदी कवि राय गलांदा, नेईं निक्का कर जी अपना। कवि कैदी राय गलांदा, नेईं निक्का कर जी अपना, न्हेरें दी छाती फाड़ियै परतियै सूरज चमकना। एह् दिक्खो, बड़ी गैह्री चीज लिखी दी ऐ कि कैदी कवि राय गलांदा, नेईं कर निक्का जी अपना, न्हेरें दी छाती फाड़ियै सूरज परतियै चमकना। नमीं गुलामी दे पंडालै थल्लै असें आजादी दा जश्न मनाया। सखना अंबर धरती पर सोका, सखना अंबर धरती पर सोका, मनै दे बेह्ड़े चिक्कड़ ते खोबा। कल फ्ही मिलगे इक नमीं कविता च। तुं'दा मता मता धन्नवाद।